भगवते वासुदेवाय नमः। चतुर्थ स्कंद पंचम अध्याय। पंचमे सती देहनाशे जटारु भ्याई पुरुषे शंकर अति कुपभरे दक्ष नाशिले तार द्वारे। मैत्रेय उवाच नारद वाक्य अवधाने रुद्र उठिले कुपमने दक्षर यज्ञ नाश अर्थे कुप बसिला रुद्र चित्ते। रुद्र वदने कुप देखि विबुध भवन उपेक्षी कंपिले रुद्र कुप शुणी महाप्रलय प्रायमणि। दान्ते कामुड़ी उष्टपाटी प्रचंड कराल भूकुटी जटा कलापे अग्नि जले देखि कंपिले दिगपाले। से एक जटा उपाड़ीन भूमि रे कले निक्षेपण। से जटा भूमि रे पड़िला तहिरु पुरुषे जन्मिला। ताहार नाम वीरभद्र प्रलय काले जन्मे रुद्र। नल प्राय नयने तिनि आदित्य तेज जेने। सहस्र बाहु मेघवन देखि पड़ांती सर्वजन। कराल दंष्ट्र दिशे तुंडे अग्नि ज्वलंत शिखा मुंडे। नाना युध दिशे करे मुंडमाला एड़े बेउरे। रुद्रंकु चाहि कर जुड़ी बुलई अधर कामुड़ी। कही कि करी मुहि रुद्र बुलंती ताकु चाहि। तू अगणक ईश्वर एबे तुमर भूल कर। दक्षर प्राण यज्ञ संगे विनाश कर रण रंगे। तुमर वंश आत्मा रूपी सहस्र भुज शून्य व्यापी। दक्षर यज्ञ नाश कर ताहार प्राण भेगे हर। हेमंत रुद्र आज्ञा पाई कोपे कंपई तार देही। जड़ई अति कोपा नले नमिला रुद्र पाद तले। स्वभावे रुद्र आत्मा सही तार महिमा केवा कही। चलिला रुद्र गण घेनी सबदे कंपाई मेदिनी। गर्जई भैरवनादे बेगे धामई त्रुत पदे। सुड़ बुलाई दक्ष करे नुपुर बाजई पयरे। धामई पवन हुए वीर उत्तर दिग भागे। सकल पारिषद गणे नाना युध तीक्ष्ण बाणे। अति प्रचंड कोप भरी धाइले घोर नाद करी। सबदे दश दिग पुरे धूली उड़ई पाद हरे। विप्रे जे थिले यज्ञशाळे धूली देखिले अंतराळे। उत्तर दिगे रेणु देखी उठिले यज्ञ को पेखी। उत्तर दिग को अनाई बुलंती कुहारे चाही। देख दिवसे घोरतम दिग नदी से भात भ्रम। हेमंते विप्र नारी देखती हस्ते हस्त धरी। बुलंती एकी तम घोर दिवसे दिशे अंधकार। प्रचंड नभ हे पवन तमे आच्छादिला गगन। प्राचीन बही दंडधारी जेणु अछई प्राण धरी। तांक प्रसादे धस्यु नाही उत्पात हेला किस पाई। गुरुचरण धूली नुहे एकी तिमिर काहू हुए। आज की प्रलय हुईब बाम की हुईला दैव। प्रस्तुति आदि मामा जेते बोलती चाहि दुख चित्ते। सतीर अपमान मूल निश्चय सही पाप फल। हेमंते शुण व्यास सुत अद्भुत रुद्रर चरित। जे रुद्र प्रलय काल रे तीक्ष्ण त्रिशूल धरी करे। नृत्य करती अति वेगे देखि पड़ांती दिग नागे। सहस्र भुज ऊर्ध्वे करी नटर प्राय वेश धरी। चंडाट हास सोहे तुंडे जेने तड़ित मेघ खंडे। असह्य तेज जुग बड़ दिशई भुकुड़ी कोटिल। कराल दंष्ट सोहे तुंडे तेज नक्षत्र गण खंडे। तारे दोरे हा करी केही विधाता हेले रक्षा नाही। दक्ष को चाहि सहाजने बोलती अति दुख मने। देखो यार कर्म फले आज तो नसिलु सकले। घोर उत्पाते दुख मने भये लुचिले सर्वजने। के कहूँ जनक विकल तक्षणे मिली रुद्र बल। नाना योध धरी करे बेगे बेड़िले यज्ञ घरे। के फिंग पिसंग वामन मकर उदर आनन। सबदे गगन उछुले बेगे पशिले यज्ञशाळे। केहू भांगती यज्ञ वास के पत्नीशाला करे नाश।
କେପାକ ଶାଳେ ପ୍ରବେଶନ୍ତି, କେ ଯଜ୍ଞ ପାତ୍ରକୁ ହାଙ୍ଗନ୍ତି, କେ ଯଜ୍ଞ କୁଣ୍ଡରେ ମିଳନ୍ତି, ମୂତ୍ର ପୁରିଷ ଉସର୍ଗନ୍ତି, କେ ଭୟଙ୍କର ନାଦ କଲେ, ଯଜ୍ଞ ମେଖଳା ଭେଦି ତୁଲେ, ଭାଙ୍ଗିଲେ ଅତି କୂପଭରେ, ଷୋଳ ବୁଲାଇ ଦକ୍ଷ କରେ, କେ ଧାଏ ମୁନିଙ୍କ ଉପରେ, ତର୍ଜନ୍ତି ଅତି କୋପରେ, ତିରିଗଣଙ୍କ ମଧ୍ୟେ ପଶି, ରାହୁ ଯେସନେ ଗ୍ରାସେ ଶଶି, ତେବେ ପଳାନ୍ତି ତାହା ଦେଖି, ଯଜ୍ଞର ଭାଗକୁ ପେଖି, କାହାଙ୍କୁ ରୁଦ୍ର ଗଣେ ଦେଖି, ଧାଇଲେ ଦୟାଳୁ ପେଖି, ଭୃଗୁକୁ ମଣିମାନ ବାନ୍ଧେ, ତା ଦେଖି ପ୍ରଜାପତି କାନ୍ଦେ, ଦକ୍ଷକୁ ବୀରଭଦ୍ର ଧରି, ପଶୁର ପ୍ରାୟ ବନ୍ଦୀ କରି, ଚଣ୍ଡୀଶ ପୂଷଣକୁ ଧରେ, ଭଗକୁ ଧରେ ନନ୍ଦୀଶ୍ୱରେ, ଯଜ୍ଞ ଦେବତା ଯେତେ ଥିଲେ, ରତିକ ଆଦି ବିପ୍ର ତୁଲେ, ରୁଦ୍ରଗଣଙ୍କ ତେଜ ଦେଖି, ଭାଜିଲେ ଯଜ୍ଞକୁ ପେଖି, ଯେ ଭୃଗୁ ଯଜ୍ଞ ହୋମ କରି, ଘୃତ କ୍ଷେପନ୍ତି ସ୍ୱସ୍ତୁ ଅଧରି, ତାହାଙ୍କ କେଶ ବାମ ହସ୍ତେ, ରୁଷେ ସେ ଧଇଲେ ତୁରିତେ, କାହାଙ୍କ ଦାଢ଼ି ଦକ୍ଷ କରେ, ପୁଣି ଉପାଡ଼ି କୂପ ଭରେ, ସଭାରେ ପଦ୍ମ ଝୁନି ବଳା, ଯେ ଦାଢ଼ି ହଲାଇ ହସିଲା, ଉପାଡ଼ି ଭୃଗୁ ଲମ୍ବ ଦାଢ଼ି, ଭଗକୁ ରୋଷେ ତଳେ ପାଡ଼ି, ଚକ୍ଷୁ ଉପାଡ଼ି ନଖ ଅଗ୍ରେ, ପୂର୍ବର ସାପ ହୋଇ ଭୋଗେ, ରୁଦ୍ରଙ୍କୁ ସାପ ଦେବା ବେଳେ, ଯେଉଁ ଚକ୍ଷୁର ଠାରିଥିଲେ, ଗୌରୀମଣିଙ୍କୁ ସାପ ବେଳେ, ଅପମାନିତ କୋପା ନଳେ, ଦନ୍ତ ଦେଖାଇ ମୂଷା ହସେ, ସେ କଥା ସ୍ମରି ମହାରୋଷେ, ମୁଷ୍ଟି ପ୍ରହାରୀ ବାମ କରେ, ଦନ୍ତ ଝାଡ଼ିଲେ ରୋଷ ଭରେ, କଳିଙ୍ଗ ଦେଶ ରାଜା ରଦ, ଯେନେ ଭାଙ୍ଗିଲେ ବଳଭଦ୍ର, ଦକ୍ଷର ହୃଦୟ କର ତାଡ଼ି, ରୁଦ୍ର ଯେ ଅଧର କାମୁଡ଼ି, ଭୂମିରେ ପାଡ଼ିଲେ ଉତ୍ତାନେ, ତୀକ୍ଷ୍ଣ ଖଡ଼କେ ମୁଣ୍ଡ ହାଣେ, ତେଣେ ନ ପାରେ ମୁଣ୍ଡ ଛିଣ୍ଡି, କୁପେଣ ଅସ୍ତ୍ର ଶସ୍ତ୍ର ଘେନି, ପ୍ରହାର କଲେ କଣ୍ଠ ତଟେ, ତେଣେ ଚର୍ମରେ ତାନ କାଟେ, ଅକ୍ଷୟ ତାହାର ଶରୀର, ଦେଖି ବିସ୍ମିତ ଶୂଳଧର, ଅବଧ୍ୟ ଦେଖି ତାର ଗତି, ବିସ୍ମୟେ ଭାଳି ପଶୁପତି, ବେକ ମୁଡ଼ି ତା ଛେଦି ଶିର, ଈଶ୍ୱର ହୁଇଲେ ବାହାର, ଶିର ପଡ଼ିଲା ଅଗ୍ନିକୁଣ୍ଡେ, ରହିଲା ମାତ୍ର ମୃତ ପିଣ୍ଡେ, ପିଶାଚ ଗଣ ଘେନି ସଙ୍ଗେ, ରୁଦ୍ର ନାଚନ୍ତି ରଣ ରଙ୍ଗେ, ଦକ୍ଷ ସମ୍ପଦ ନାଶ କରି, ଦକ୍ଷିଣ ଭୁଜେ ଶୂଳ ଧରି, ଶଙ୍କର ହୁଇଲେ ବାହାର, ଗଲେ ସେ କୈଳାସପୁର, ସେ ରୁଦ୍ର ଚରଣ ପଙ୍କଜେ, ବ୍ରାହ୍ମଣ ଜଗନ୍ନାଥ ଭଜେ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे दक्ष यज्ञ विध्वंसं नाम 5म अध्याय।